251 रुपये से स्टार्ट है। ऐसा लग रहा है जैसे गणेश है कि छोटा सा बेबी है। सीजी के पारस। सब्बो लइका पिचका अउ जवान सियान मन ला जय जोहार। मोर यूट्यूब चैनल सीजी के पारस में आप मन के स्वागत हे। ए मोर नवा चैनल हरे, मोर जुन्ना चैनल संस्कृत व्लॉग के नाम से हेबे, जेमा मैं संस्कृत अउ हिंदी में वीडियो बनात हों। आज मोर परम मित्र डीजे दद्दू के जन्मदिन हरे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत शुभकामना, गाड़ा गाड़ा बधाई, अउ आप मन भी ओला शुभकामना आशीर्वाद देवव। हो गया, चलो। ए हरे कुम्हार हटरी। आज सीजी के पारस के 4000 सब्सक्राइबर आप मन पूरा करवा दे हो, एकर लिए आप मन ला बहुत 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 धन्यवाद, दिल से धन्यवाद। आज साक्षी अउ मैं आ चुके हन कुम्हार हटरी में, जहाँ पे का बनथे बच्चा? चुकी बोरा अउ बैला अउ गणेश भगवान भी। हाँ, तो चुकी बोरा, बैला, गणेश भगवान, आप मन ला आज हमन दिखाबो। मस्त रंग पेंट हो चुके हे, चलो आप मन ला दिखाता हूँ मैं यहाँ। तो देख सकते हो यहाँ से एहा हरे कुम्हार हटरी, और यहाँ पे देख सकते हो कि पूरा जो है ना बैला वगैरह जो है बेचात हे, हरे जाता हरे। यहू जगह देख सकते हो कि ये नदिया बैला हरे, लाल वाला, नीला वाला, बिना रंग वाला, वाइट वाला, बड़े जान वाला। मैं हा जब नदिया बैला आही त सोचत हूँ इसने बड़े वाला लूँ ऐसे घिन। आप मन बताओ कि छोटे वाला चलाया जाए कि बड़े वाला। ये देख सकते हो कितना प्यारा प्यारा दिखत हे, बहुत बढ़िया लगत हे। जेला पैसा जमा करना है ठेकली ले लूँ। यहू जगह देख सकते हो कितना बड़े बड़े हे। चलो आप मन ला पास से दिखाता हूँ। 100 रुपया। अब ये छोटे वाला मन के कतना हरे? 70 रुपये जोड़ी। 70 रुपये जोड़ी। तो यहू 100 रुपये जोड़ी हरे कि सिंगल? अरे, अउ ये जाता वाता मन कतना हरे? ओकर सेट 60 रुपये पूरा। अच्छा, पूरा सब खिलौना मिला के एक सेट है ना, एक लइका बर मतलब 60 रुपये ले लो, 70 रुपये ले लो, 100-150 रुपये का मतलब टोटल एक झन बर खर्चा है ना, एक घर बर मान के चलो। कौन सा कलर हरे? Distemper colour. यहाँ पे देख सकते हो व्हाइट कलर, ये काफ़ी प्यारा लगत हे दूर से। ये का हरे पता है, जाता हरे, एमा ऐसे गेहूँ डालथे तब पिसाथे इसे, तब आदमी मन ओला खाथे। लेकिन आजकल जो है एला घुमाए के काम जो है मशीन ह करथे, तेकर सेती मशीन ताकतवर हो गए और आदमी थोड़ा कमजोर हो गए, ओकर पेट निकल गए, पेटलू हो गए। तेकर सेती हमन जब योग करवाथन त इसे एक ठो आसन करवाथन, चक्की आसन। चक्की हेबे सोच के चलवाथन त ओकर पेट मन ह घट जथे। चलो, अउ दिखाथों मैं आप मन ला आगे। ये जगह वो बेचावत हे, सब जगह लगभग एक एक के हे, लेकिन ये जगह बैला के सींग बहुत ज्यादा बड़े हे, हरा हरा, लालेच लाल वाला। ए हरे चुकी पोरा। लइका मन ह पहिली मिट्टी के बर्तन ला खेलथे, बाद में बड़े होके ओरिजिनल बर्तन ला खेलथे। मिट्टी के बइला ला जोर से चलाबे त टूट जाथे, तेकर सेती ए दे आप मन बर पेश हे लकड़ी के बइला। बड़े वाला बइला ह 240 रुपया के हरे अउ छोटे वाला बइला ह 70 रुपया के हरे, मात्र 70 रुपया। बइला कतना के हरे बड़े वाला ह? बड़े वाला ह 120 रुपया के एक अउ छोटे वाला ह 60 रुपया के दो। चलो, अब मैं हा आप मन ला गणेश भगवान दिखाता हूँ। पिछले बार आए रहे हों तब वो गणेश भगवान रंग पेंट नहीं हो रहिसे, अभी रंग पेंट हो चुके हे। देख सकथो, ये हरे चक्रधारी मूर्ति कला, यहूँचो जो है गणेश हे। चलो पहले नीचे जाथन, देख सकथो कितना प्यारा प्यारा मूर्ति हे। यहाँ से निकल के अब हमन जाथन यहाँ चक्रधारी मूर्ति कला में। चलो चलथन। मस्त यहाँ पे पेंटिंग होवत हे, एक नंबर, देख सकथो। कितना प्यारा लगत हे। अभी तो पूरा पेंटिंग होए नहीं है तभो ले, अब पूरा पेंटिंग होए के बाद सोचो कैसे लगही। बहुत सारा बुक नहीं होए है, कुछ कुछ बुक हो चुके हैं, कुछ बहुत सारा बाकी है। आप मन आके बुक कर सकते हो, जो भी आप मन ला अच्छा लगही। यहाँ पे भी गणेश, अब ये सब रेडी हो चुके हे, बस आँख खोलना बाकी है ना। मतलब अभी मैं सब्बो झन सुते हैं, मतलब उठाना बस बाकी है नहीं। ये आप महादेव ला पोटार के एकदम मस्त देख सकते हो कैसे है। यहाँ पे भी देखो कितना सुंदर सुंदर, कितना प्यारा प्यारा। ये तो नाचत गावत है, लड्डू खावत तैसे लागत है। मस्त महाराजा स्टाइल में पगड़ी पहन के। ये पहला कमरा है, ओकर बाद एती खूब सारा गणेश है, ओकर बाद एती आहू त अउ खूब सारा गणेश है, गणेश गणेश। देख सकते हो, पास से दिखा देता हूँ थोड़ा। ये डाहन देखो कितना प्यारा प्यारा छोटा छोटा क्यूट सा, ऐसा लग रहा है जैसे गणेश है कि छोटा सा बेबी है, बेबी गणेशा। एक नंबर यार। ओकर बाद ये होती है, देख सकते हो पूरा घर ह गणेश से भरे हुए है। ओकर बाद एती आबो त फिर बड़े वाला गणेश एती कुछ अउ रेडी होहिच। एती अउ ये रेडी, एती तो आँख भी, ए लइका मन बनाए का? हाँ, एती बना जी। हाँ, ये बना है लइका, देख सकते हो। लइका बनाए ते गणेश जी कितना प्यारा प्यारा दिखत, देख आँखी भी खुल गई एकर मन के। लइका बनाए सोचत ते अपने लइका असन बना दे, एकदम मस्त मस्ती करते हुए। स्कूटी चलवा दिस भगवान ला। एती हारमोनियम संगीत होवत हे। एरन भगवान ला शंकर भगवान बना दिस। ये राधा कृष्ण हरे का, का हरे? एकर नाम है हिमांशु चक्रधारी। यही हरे मस्त सब चीज ला पेंटिंग करे, बनाए, सब चीज ला करे ना जी, सब चीज ला करे इसका। अच्छा, आँखी बस लेकर पापा खोले, बाकी सब काम ला ही करे है नी। एती ले आए के बाद ए डाहन देख सकते हो बड़े बड़े गणेश। पिछले बार भी आए रहे हो तो इच गणेश ला दिखाए रहे हो, वो टाइम व्हाइट पेंट भी नहीं हो रहिस हे। एती काम चलतेच हे अभी। एक बड़े मन के पेंटिंग जल्दी हो जाथे का? बड़ा बड़ा गणेश इधर देखो, कितना बड़ा है, सामने आ जाओ बच्चा, कितना बड़ा गणेश है, देख सकते हो। यहाँ पे देख सकते हो कितना प्यारा प्यारा है यहू मन हा। ये दे, यहाँ पे बालाजी बने हैं, I think, जहाँ तक मोला ध्यान है। यहाँ पे हाथी सवारी करे जात हे। यहाँ पे महाराजा स्टाइल में, यहाँ पर भोलेनाथ वाला स्टाइल में। जब एकर मन के पेंटिंग हो जाही, तब मैं फिर से आहूँ, फिर एक ठो वीडियो बनाहूँ, बहुत जबरदस्त लगही, देखू। आप मन के गांव में भी ऐसने बड़े बड़े गणेश बनथे कि नहीं बने, मोला कमेंट करके जरूर बताओ। और आप मन हा अपन घर में छोटे छोटे प्यारा प्यारा गणेश बैठाओ कि नहीं बैठाओ, वो ला बताओ। तो कैसे लगिस आप मन ला गणेश, मोला नीचे कमेंट करके जरूर बताओ। और यहाँ के कोई भी गणेश आप मन ला यदि पसंद आए होही तो नवापारा राजिम में आहू, गोबरा नवापारा में आहू, ठीक है। अउ चक्रधारी मूर्ति कला केंद्र में आहू, सदर रोड में। देख ले रहा, एड्रेस अभी दिखा देते हो, ये जगह आहू ना, ये हरे सदर रोड, और यहाँ यदि ये हरे दुकान चक्रधारी मूर्ति कला केंद्र। नंबर ला भी दिखा दे रहे तो जूम करके देख ले रहा हो, 9630049452, 9893034071, ठीक ले, कॉल वॉल कर लूँ। अच्छा, तो ए हरे, अभी आप मन देखे हो चक्रधारी मूर्ति कला केंद्र। तो आप मन ला कोई भी गणेश के प्रतिमा यदि खरीदना है तो आप मन यहाँ पे आ सकते हो, सदर रोड में, नवापारा राजिम में, कुम्हार हटरी में, ना भैया? तो ठीक है, आज की वीडियो ला अभी दूरे तक रखथन। यदि आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू, सीजी के पारस ला सब्सक्राइब कर दू। अब हमन ह नवापारा से जावत हन राजिम, अउ साइड में आप मन देख सकथो एडा ए हरे त्रिवेणी संगम, उही कर हे कुलेश्वर महादेव मंदिर, अउ एहा हमन आगेन राजिम। बस नवापारा अउ राजिम में बस पुलिया के अंतर हे, अउ ए जगह एक ठो मूर्ति कला केंद्र आगे। अभी हमन आ चुके हैं राजिम में, ये हरे मेला ग्राउंड। यहाँ पे देख सकते हो मूर्तिकार लोकेश चक्रधारी, प्रो लोकेश चक्रधारी, नंबर भी देख सकते हो। तो यहाँ पे चलो आप मन ला दिखात हूँ हमन ह कैसे मस्त मस्त यहाँ पे बड़े बड़े भी मूर्ति है, देख सकते हो। ये जगह एक बनतेच हे, प्रोसेसिंग में है, ये डाहन बनतेच हे, ये डाहन छोटे मूर्ति भी बनत हे, देख सकते हो। तो फिनिशिंग के काम होवत हे यहाँ पे भी। अउ ए डहान छोटे मूर्ति मन ह बन के जो है तैयार है, देख सकते हो। चलो मैं पास से दिखाता हूँ। बहुत सारा मूर्ति बन के रेडी है, झिल्ली में पैक होके मस्त। 251 रुपये से स्टार्ट है मूर्ति के जो है मूल्य हा, अउ 1000 तक है छोटे गणेश मन के हा। अभी हमन आ चुके हैं मूर्तिकार रमन चक्रधारी करा। हाँ, नंबर ला देख ले रहा हो, नोट कर ले रहा हो, 9977190549। देख सकते हो कितना बड़े मूर्ति, मोरेच हाइट के, लगभग मोर हाइट 6 फीट के, 7 फीट के गणेश हरे हा। यहाँ पे भी देख सकते हो कितना बड़े बड़े जो है गणेश है। अभी पेंटिंग वाला काम बाकी छे। ये डाहन गणेश बनतेच हे अभी, मस्त व्हाइट पेंट हो चुके हैं, बेस कोट हो चुके हैं, देख सकते हो कितना प्यारा लगत हे। देख सकते हो, ए हरे मेला ग्राउंड, और मेलाच ग्राउंड में ए हरे मूर्तिकार रमन चक्रधारी। यहाँ पे आ सकते हो, बड़े बड़े गणेश है, छोटे वाला भी है। शाम के 6 बज चुके हो, देख सकते हो मार्केट में चुकी पोरा वगैरह मन बिकत हे। नंदिया बैला, ए हरे रोहित, हमारा दोस्त है, मित्र है, और हमारा जो सीजी का पारस वाला जो गाड़ी है, इसमें अभी थोड़ा बहुत जबरदस्त खर्चा कराया गया है। ठीक है, अब कितना खर्चा करा है ते गणेश चंदा कितना के लिए जा रहा है जी? एमन हा गणेशोत्सव बर चंदा ले बर आहे। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, छः सात आइटम लग चुके हैं मोर गाड़ी में। ये बता दे, कौन आपके दुकान का नाम बता। मेरा दुकान का नाम महावीर ऑटो सर्विस है। इनका वीडियो को लाइक, कमेंट और सब्सक्राइब करें, जो यूट्यूब चैनल पे नए होंगे वो। देख सकते हो, 10:45 होने वाला है। वीडियो एडिट करत करत 10:45 हो चुके हैं और अपलोड करत करत हो सकथे 11 बज जाही। तो आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस, नीचे कमेंट करके बताहू। यदि अच्छा लगिस तो लाइक कर दहू, अपन स्टेटस में शेयर कर दहू, और ऐसने छत्तीसगढ़ी में वीडियो देखना है त सीजी के पारस ला सब्सक्राइब कर दहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बस आपके मन की जानकारी के लिए बता देना चाहता हूँ, मोर बाइक में 1500 खर्च हो चुके हैं। ये वाला हरे बाइक, अभी एमे साइड वाला बैग लगना बाकी है, साइड बैग कल लगही। तो बाय बाय।